લોકસભાની સામાન્ય ચૂંટણીમાં દમણ અને દાદરાનગર હવેલીની બેઠકના કોંગ્રેસના ઉમેદવારના પ્રચાર માટે કોંગ્રેસના સ્ટાર પ્રચારક રાહુલ ગાંધી દમણ લાઇટ હાઉસ ખાતે જંગી સભાને સંબોધન કરશે વસા જિલ્લાના અડીને આવેલા સંપ્રદેશ દમણ અને દાદરાનગર હવેલી લોકસભા બેઠકના કોંગ્રેસના ઉમેદવારના પ્રચાર માટે કોંગ્રેસના સ્ટાર પ્રચારક રાહુલ ગાંધી એપ્રિલ રોજ બપોરે ચાર કલાકે લાઇટ હાઉસ પાસેના મેદાનમાં જંગી સભાને સંબોધન કરવા માટે આવશે દમણ લોકસભા બેઠકના કોંગ્રેસના ઉમેદવાર કેતન પટેલ અને દાદરાનગર હવેલીની લોકસભા બેઠકના કોંગ્રેસના ઉમેદવાર અજીત મહાલાને વધુમાં વધુ મતદાન કરી તેમજ કરાવી વિજય બનાવવાની અપીલ કરવા રાહુલ ગાંધી રવિવારે દમણ આવશે વલસાડ જિલ્લાના અડીને આવેલા સંક્રદેશ દમણ અને દાદરા નગર હવેલીના કોંગ્રેસના કાર્યકરો અને અગ્રણીઓમાં રાહુલ ગાંધીના આગમનને લઈને ઘણો ઉત્સાહ અને ઉમંગ જોવા મળ્યો છે દમણ લાઇટ હાઉસ પાસેના ગ્રાઉન્ડ ખાતે કોંગ્રેસના કાર્યકરો રાહુલ ગાંધીના સ્વાગતની તૈયારી કરવામાં જૂતરાઈ ગયા છે જે અંગે દમણ દીવ ગોવાની લોકસભા બેઠકના કોંગ્રેસના પ્રભારી માણિકરાવ ઠાકરેએ વધુ વિગતો આપી जो है वो चुनाव जीतेंगे तो राहुल जी आ रहे तो एक हौसला बढ़ा है सभी कार्यकर्ताओं का जनता का राहुल को सुनने के लिए बेताब है सभी जनता की की तो एक अच्छा वातावरण बनेगा आज पूरे देश के अंदर जिस तरीके से राहुल जी बात कर रहे लोगों के सामने रख रहे लोग पसंद कर उस बात को दुकान सबने मिलजुल कर चलना चाहिए कोई अलग देश में कोई ये जाति का वो जाति का वो धर्म का ये धर्म का इस तरीके से बात करके तोड़ने वाली बात नहीं होनी चाहिए जोड़ने वाली बात होनी चाहिए और ये बात आप देख रहे हैं कि पूरे देश के अंदर एक हलचल पैदा कर दी है और हमें पूरे गारंटी है कि जैसे पूरे देश के अंदर इस वक्त परिवर्तन होगा बदलाव आएगा उसमें हमारी दोनों सीट के दीवू दमन और जो बिंद दादर नगर हवेली की सीट है वो भी सीट हम दोनों सीट जीत पाएंगे तो राहुल जी आ रहे थे हमारे लिए बड़ी उपलब्धि है और लोगों को एक मौका है कि राहुल जी की बात सुनने का लोग चाहते हैं कि राहुल जाए तो राहुल यहाँ पे आ रहे हैं तो सभी जनता जो है दीव दमन की यहाँ पे आएंगे और दादरा नगर हवेली से भी लोग यहाँ पर आएंगे मतलब अच्छी सभा होंगी एक समंदर किनारे इस तरीके से जो बड़ा ग्राउंड है इसमें काफी लोग आएंगे पूरे जोर जोर से तैयारी किए हुई है के और हमारे के नहीं है, सबसे महत्व की बात है यहाँ पे जनता डरी हुई है जो भी यहां पे प्रशासक है तो जिस तरीके से जनता के साथ यहाँ कार्यकर्ताओं के साथ अपोजिशन के साथ उसको दबाने की कोशिश करती है जो भी प्रफुल्ल पटेल करके यहाँ पे है तो उनके अंडर में जो यहाँ पे एमपी है तो एम पी का तो कुछ रहा नहीं है जैसे वो कठपुतली की तरह काम करते हैं उनका खुद का तो कुछ ये नहीं है यहाँ कैंडिडेट जो भी बीजेपी का है उनका इसलिए जनता उठ चुकी है जो दमन के लिए जो बातें जरूरी है वो नहीं कर रही हैं यहाँ की जनता के लिए कुछ नहीं हो रहा है सिर्फ लोगों को दबाना या अगर कोई इनके खिलाफ बोले तो हम ये करेंगे डिक्टेटरशिप यहाँ पर भी दमन में जो उन्होंने लाई है उसके खिलाफ लोग वोट करेंगे और लोग चाहते हैं कि हमारा देश स्वतंत्र होने के बाद सबको स्वतंत्रता मिले हम खुली दिल से भी यहाँ पे बात कर सकेंगे यहाँ पे हमारे जो भी काम है वो अच्छी तरीके से हो जो नहीं हो रहा है जो सिर्फ दबाने की कोशिश हो रही है पटेल जी की तरफ से उनके खिलाफ वोट भी जा रहा है लोग शांत थे लेकिन अंदर से पूरी तरह एक कांग्रेस पार्टी के जो हमारे दोनों भी कैंडिडेट जैत पटेल जी है और वहाँ पे दादरा नगर में भी माला जी है तो उन दोनों कैंडिडेट को जितवाए સૌ પ્રથમ તો તમારા માધ્યમથી હું દમન દીવ વાસીઓને અપીલ કરવા માંગુ છું કે અઠાવીસ એપ્રિલ એટલે કે કાલે સાડા ત્રણ થી ચાર વાગે સાંજે રાહુલ ગાંધી સભાને સંબોધન કરશે લાઈટ હાઉસ મોટી દમન આ મોટી દમન નું હાઉસ છે અહિયાં સભાને સંબોધન કરશે અને હું મારી માતાઓને બહેનોને યુવા સાથીઓને તમામને અપીલ કરું છું કે રાહુલજીને સાંભળવા માટે અહીં